जय श्री कृष्ण, राधे राधे। मैं अनिशा यादव आप सभी का स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल पे। आज एक छोटा सा देवी माँ का पचरा सुना रही हूँ। अच्छा लगेगा तो लाइक और सब्सक्राइब जरूर करिएगा। कवने हाथ सोहे माई के तीरिया धनुषिया हो, कवने हाथ ना सोहे शुभ के कलशवा हो, कवने हाथ ना कवने हाथ सोहे माई के तीरिया धनुषिया हो, कवने हाथ ना सोहे शुभ के कलशवा हो, कवने हाथ ना बाएं हाथ सोहे माई के तीरिया धनुषिया हो, दहिने हाथ ना सोहे शुभ के कलशवा हो, दहिने हाथ ना केथुआ से बना माई तीरिया धनुषिया हो, कि केथुआ से बनाना माई के शुभ के कलशवा हो, केथुआ से बनाना केथु से बना माई तीरिया धनुषिया हो, कि केथु से बनाना माई तोर शुभ के कलशवा हो, कि केथु से बनाना पीतरी से बना माल तीरिया धनुषिया हो, कि सोनावा जड़ाना माई के शुभ के कलशवा हो, कि सोनावा जड़ाना के करा के मरब्यू मैया तीरिया धनुषिया हो, कि के करा देब्यू ना मैया शुभ के कलशवा हो, कि के देब्यू ना के करा के मरब्यू मैया तीरिया धनुषिया हो, कि के देब्यू ना मैया शुभ के कलशवा हो, कि के देब्यू ना पापी के मारब तीरिया धनुषिया हो, कि सेवका देवैना शिव पापी के मारब तीरिया धनुषिया हो, कि सेवका देवैना शुभ के कलशवा हो, कि सेवका देवैना के करा दुअरवा मैया बोले जय जय करिया हो, कि के करा दुअरे ना मैया करे छया करिया हो, कि के करा दुअरे ना के करे दुअरवा मैया बोले जय जय करवा हो, कि के करे दुअरे ना मैया करे छया करिया हो, कि के करे दुअरे ना सेवका दुअरिया मैया बोले जय जय करिया हो, कि पापी घरवाना मैया करे छया करिया हो, कि पापियन घरवाना भक्त घरवा बोले मैया बोले जय जय करिया हो, कि पापी घरवाना मैया करे छया करिया हो, कि पापी घरवाना कवने हथवा सोहे मैया तीरिया धनुषिया हो, कवने हथवा ना सोहे शुभ के कलशवा हो, कवने हथवा ना बाएं हथवा सोहे मैया तीरिया धनुषिया हो, दहिने हथवा ना सोहे शुभ के कलशवा हो, दहिने हथवा ना सोहे शुभ के कलशवा हो, दहिने हथवा ना।